सीना म तरबतर धनुष ल धर के, ओती ल गजानंद ह गइया चरवाहा बन के आत रहा। त गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए। हाथ ऊपर जोरदार। जात हस का हो? हाँ, अउ दिया बत्ती बारे के बेरा हो गे गा, जाही बिचारी। आन गाँव के होही? गाँव के? त बहू मन ह कइसे करत हे? सब ला ताली बजाना हे। सियानी मन ला जादा, मैं जात हों रे, तुमन आहू। दिया बत्ती बारहूँ, कोठा डोला ल देखे ला। सियान मन के धर्म हे, कइसे कर? बहू बेटी मन हावे नी, दोनों ओमन पहिली चल दे। त गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग हावे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो माँ। ओ गइया चराए प्रतिपाला हो माँ। एको कनी तुलाय करो, घेरी बेरी उच ला कहत रहूं, गाय करो, भजन चलथे त। तरबसर पसीना म रावण आथे, भगवान की लीला तो हे जी, ओतकी जुवार रावण लघु शंका लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर काम नहीं आथे ना, ये कइसे? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पानी घलोक जरूरत हे, आगी घलोक जरूरत हे, हवा घलोक हे, मिट्टी के, आकाश से, सबो से शरीर बने। कइसे? हाँ, लघु शंका लाग गे रावण, कइसे करों, एला मढ़ाय ल नइ कहे, अब मढ़ा दूं त उठाय ल नइ सकंव। शिव जी कहे, कइसे करंव? त वो लइका आत रहय, वो गजानन ददा, ए बालक, एती आय। काय गा, ये धनुष ल एक कनी धर, वो मैं नइ सकंव भाई, अरे एक कनी धर, मैं आत हंव, लघु शंका लिख ले, अउ वो धनुष ल धरे, ये बइठी ते आबे नइ करे ददा। कइसे? वो शंका पूरा होही त तही बिचारा। बइठे थे रावण हा, ये मढ़ा दी धरती में, अउ गइया चराथे गा। रावण आइस, आके देखथे तो धनुष माड़ गे। हाँ, टारथे, उठाथे, तिल भर तो टारतिस गा। रावण कथे, बस अब नइ सकों। ये लइका कथे, काय, कार मढ़ा दे? त मैं तो ठेका ले हंव, 2 घंटा ल बइठे रहिबे ते काय? मैं गाय चरा ला हंव, त तोर धनुष ल उठा ला। अउ मढ़ा दे हंव जी, लेग जा किहिस ओ। काला सके? रावण पछतात ले लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। हव, गजानन चलते चलिस गा। सब देवता मन कथे, प्रभु, काम होगे? कथे, होगे। रावण लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। कहाँ हे? जनक के राज में माड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता रहय ते मन कथे, त वो धनुष ला उठाय नइ सकिस गा रावण ह। नइ सकिस। अरे, त एक घात लेग गे रिहिसे। शिव जी हाँसे लग गे, अरे, वो धनुष के वजन ह बाढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के वजन बाढ़थे। त काक धनुष हे महाराज, वो ह? सोन के धनुष हे, के चांदी के, धुन लोहा के, के लकड़ी के? काक धनुष हे वो? शिव जी कहे लग गे, न सोन के धनुष नइ होय, न चांदी के नइ होय, न लोहा के नइ होय, न लकड़ी के नइ होय, त काक धनुष हे महाराज? आदमी हाड़ा के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के धनुष हे, त कते आदमी म अतका पावर रही ददा, जेकर हथियार बनाय हे देवता मन। त दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार, हे नी? साधु संत मन हा कल्याण करे बर अपन जीव ल दे दिन गा। ओकरे अस्थि ला, हाड़ा ला हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। उही म जीव हे दधीचि के। काबर? जे दिन भगवान मोला छी दिही, अवतार लेके भगवान हा छी दिही नी, उही दिन मोला मुक्ति मिलही महाराज। कइसे? त रावण हा लंका लेगे सखी ओला रे। कइसे? तीन पृथ्वी के वजन होगे ओ। हव, ओमे जीव पर गे हे, ओ धनुष में। त कहाँ माड़े हे महाराज? गजानन कथे, जनक के राज में। त ओमे जीव पर गे हे, ओतका बड़ महात्मा हे। त ओ धनुष तोर हे, त तो पूजा रोज होना चाहिए महाराज। हव, त जनक तो तोर चेला हे, तो जनक जी ल खबर किया जाए। त कोन जाही? ओतकी जुवार, है नी, कैलाश में परशुराम आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे संतो। आवा ना लागे संतो। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। आए हन त जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, जीवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, जीवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर परशुराम पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव परशुराम। त परशुराम काबर जात हे उहां? ओला मातृ हत्या लगे रहिस परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सात भाई परशुराम, सबले, है नी, परशुराम। हाँ, अउ छे भाई अउ रहिन ओकर घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिता के नाम जमदग्नि अउ माता के नाम रेणुका। ये परशुराम ह लकड़ी लाने बर गे हे, छे झन ओकर भाई मन माला जाप करत हे, अउ जमदग्नि घलोक माला जाप करत हे। जमदग्नि महाराज परशुराम के पिता, अउ रेणुका माता ह गंगा में स्नान करे ल चल दिस। स्नान करत रहय त देवलोक के गंधर्व आय, चित्ररथ गंधर्व। कइसे? अउ अप्सरा मन ओकर पत्नी, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, है नी? ये छे सात झन छोकरी मन ओला घेरे हे, अउ बीच में गंधर्व बइठे हे, अउ ओला पानी छींट छींट के नहवात हे, भैंसा ल धोथे के हे सही। एला रेणुका देख डारिस, परशुराम के दई। अउ रेणुका देखिस ते कथे, "आई, देख तो दई, एक झन पति अउ छे सात झन ओकर नारी हे, अउ कतक सुंदर ओला पानी छींटत हे, महूं छींट देंव का कहा?" त दूसरा घर वाला ल पानी छींटबे, तोर घर वाला ल छींट डार, कतका छींटबे ते। ये छे लइका, सात लइका के महतारी हे, तेकर मति कइसे होथे? देखव, काम ह कतका जुवार कोन ला ग्रस दिही नहीं, ओकर कोई ठिकाना नहीं। कइसे? परशुराम के महतारी, छे सात लइका के महतारी, है नी? अउ जमदग्नि असन ओकर पति, हाँ, ऋषि, है नी? ऋषि पत्नी हे, ते हा, ओ गंधर्व ला देख के अतका मोहा गे, एहू मन पानी छींटत हे, त महूं पानी छींट देंव का कथे? अउ तोर घर वाला ल छींट डार, कतका छींटबे ते। त दूसरा घर वाला ल पानी छींटो, वो सोचिस भर हे नी, कतकी म पाप होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं खोरिस अइस नी, जमदग्नि आँखी मूंदे हे, ते नानमुन साधु नहीं होय ददा, वो तो सब ल देखत हे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। जमदग्नि कहे लग गे, "ए रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत रह।" मैं कहीं गलती नहीं करे हूं महाराज। कइसे नहीं करे हस? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, मन में व्यभिचारी होगे, अइसे किहिस गा। अई, मैं तो सोचे भर, अउ सोचे हे तब तो होगे, अउ का? कइसे? मन में व्यभिचारी आगे, होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेटा मन ल कथे, छे झन ल जमदग्नि, "अरे पुत्र हो।" "काय पिताजी?" "तोर माता के मन में पति रहते हुए दूसरा पति कामना करे हे, एकर सर ल कलम कर देव किहिस। एला जियत के अधिकार नहीं हे, काट दो।" छे झन मन मुड़ी ल गड़िया खड़े होगे गा। अपन के माँ ल कइसे मारबो यार कहे। लइका, ओतकी जुवार परशुराम, हाँ, फरसा धर के आथे, लकड़ी जझरंग ले पटकी, पसीना म तरबतर। जमदग्नि कहे लगे, "परशुराम।" "पिताजी।" "आज्ञा के पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल कलम कर दे।" कहीं बर नहीं पूछिस, छाक ले गोंद दिस, जा। का कारण हे तेला परशुराम नहीं जानत। "तोर माता के सर ल कलम कर।" काबर कहिके नहीं पूछिस, राइट फरसा छाक ले गोंद दिस, मुड़ी फेंका गे, धड़ गिर गे। "तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे, यहू मन ल गोंद दे।" छकाछक सात मर्डर कर दिस ओ परशुराम। छे झन भाई ल गोंद दिस अउ अपन दई ल गोंद दिस, है नी? अउ जमदग्नि कर फरसा राख के बइठ गे गा, कहे लगे, "शाबाश बेटा, मोर पितृ भक्ति में ते निपुण हो गे रे, पितृ भक्ति में निपुण हस, काबर कहिके नहीं पूछे ते? पिता का आज्ञा पालन करे, त सो मांग सो बर दूं। बोल, का चाहिए वरदान? परशुराम कथे, पिताजी, हाँ, मैं तोर सेवा करे हूँ, ते में प्रसन्न हस? पितृ भक्ति में बेटा, सग महतारी अउ सग भाई का गलती करे कहिके नहीं पूछे, अउ मोर आज्ञा पालन करे, जे मांगबे ते दूं, बोल। तब कहे लगे, पिताजी, अगर मोर से प्रसन्न हस ना, त एके वरदान दे। कइसे? ये दई अउ भाई मन जी जाए कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम कहाथे, ये दई अउ भाई मन जी जाए। अब एक बात अउ महाराज, कइसे? मैं हथियार चला रहे हूँ, कहिके भाई मन मत जाने, न दई झन जाने, काबर ओकर मन में दुख होही कि मोरे बेटा मोर मर्डर कर दिस कही। कइसे? एला भूल जा, शाबाश बेटा किहिस, हाथ ल अइसे करिस, एक, दो, थ्री, 50 डोमरी कही। वो मुड़ी कटे रहा ते जुड़ गे, तीरे तीर वेल्डिंग हो गे जी। कटाए रहा ते वेल्डिंग हो गे, जुड़ गे। हमन जेव तेव हन कहाथे, अउ पुजवन पर हे ते नहीं जानाथे। तब मारे के आर्डर कोन दे सकथे? जेकर में जियाए के पावर हे ते। कइसे? अउ हमन आजकल कहीं नहीं जानन ते मन, मार, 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 मरत ले मार रो घला, अउ मर जही त जियाबे। वो मरइया सजा भोगही ते कवइया का करबे? कइसे? कबे तेमे हे नी? हाँ, तेमे सजा नहीं हे दादा, कोनो मार कबे तेमे सजा नहीं हे, मारबे तब सजा। तब मरइया सजा भोगही, ते कवइया जिया देबे। कई झन उसने कथे, दाई महतारी, मरत ले मार आ जा रहा, मार देबे, अच्छा मार कही, अउ मर जाही त, ते जियाबे का? त मारे के आर्डर कोन दे सकथे, जे जियाए के पावर हे ते? जमदग्नि एक हिसाब से परीक्षा ले रहा तो, मोर बेटा मन कतका आज्ञाकारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मातृ हत्या लग गे परशुराम ला। हाँ, भले तोर आज्ञा ल पालन करें पिताजी, लेकिन माता ऊपर हथियार चला, ये पाप ह कइसे कटही गा? तब जमदग्नि कथे, बेटा, तीर्थ यात्रा कर, अउ तीर्थ यात्रा करते करते आखिरी में कैलाश जाबे, अउ कैलाश जाबे त शिव जी का आज्ञा पालन करबे ना, उही मातृ हत्या कट जही रे। ओकरे सेती आहे कैलाश शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हर महादेव। आव, आव परशुराम, आव। कइसे? हाँ, काय आज्ञा? एक ठन आज्ञा के पालन कर, ओकरे बर तो आंव प्रभु। ते जनकपुर जा, अउ जनक जी ल कबे मोर धनुष ओकर राज में माढ़े, ओकर नित प्रतिदिन पूजा करही हो। कथे जो आज्ञा प्रभु, लेकिन मन में एक ठन, हाँ, बात हे। कइसे? मैं मातृ हत्या कर डारे हूँ, अउ ओकरे सेती आप कर पिताजी भेजे हे। हाँ, ओकर निवारण कर, अरे इही म तो निवारण होही। ते धनुष के पता बता देबे, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। देख, ओ धनुष के पता बता दे, रोज पूजा करही जनक जी। अउ ते महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। जे दिन धनुष टूटही, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन मातृ हत्या कट जाही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तोर मातृ हत्या कट जाही। नानमुन बात हे। एकर सेती परशुराम आ रिहिसे, कोन रे धनुष ल टोरे हे ते? काबर? ओकरो फायदा हे, देखही त। त भगवान के दर्शन करे ल कतका बड़ पाप नाश होथे। मातृ हत्या घलो करे हस ना, त भगवान के दर्शन होगे, त समझ जा वहू पाप कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम के कटे हे, शंकर जी बोले हे, ये परशुराम खुश हो गे, वाह प्रभु, मोला तो दोनों हाथ में लड्डू हे, इति पाप के नाश होही अउ भगवान के दर्शन करहूं त जीवन सफल होही। ये परशुराम एक मन के आगा जनक के राज में चले लग गे। दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो। कई झन जम्हात, ये जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। ये जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। से कहते, है नी? कलजुग के दू झन दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। वो पहिली भेजथे, जात रहे, बड़ भारी वहाँ बरबसपुर में कथा होत हे, है नी? जय, अइसे कबे नहीं तो करेंट मारथे वो। जे कहीं कि नहीं कहा, जेकरे मुड़ी में बइठथे पहिली जम्हासी। से कही के, तहन ओंघासी करी फेंकथे। चल दुखही, तोर खटिया के ढेकना बलात हे कही। वो टुंग ले उठी अउ जही, हव। कथा कहानी होथे तेकर सावधान बइठे के। एक झन मोरे असन कथा वाला बोलेंगा, एक ठन गांव में शुरू करिस ते गांव भर के आदमी चमाचम, आप मन बइठे हो तइसने। एक डहर माता मन, एक डहर पिताजी मन, खुश होगे कथा वाला, आंखी मूंदे हे बिचारा। हरिचंद राजा तारामती रानी कहाथे, रोवत, आधा बीच में आंखी उघार के देखथे, ते सब झन चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। कइसे? वो डोकरी ल देखिस ते हाथ जोड़ लिस गा वो कथा वाला। दाई, मैं शुरू करेंव गांव भर के रिहिन, अब आंखी उघार के देखथों त एके झन बइठे हस, बड़ा भक्तिन तें हा, कथा भागवत सुने बर बइठे हस। अइसे किहिस नी, वो कहे लग गे गा कथा वाला, वो बने कहि किहिस होही। काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे। त मैं तोला भक्तिन कथों दाई, काबर बइठे हस? सब झन गीस ते तहू चल देते। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव। त काबर बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते तहन धर के जाथन कहिके बइठे। कइसे? त दूसरा कारण से मत बइठव भाई। बइठत हव ना त अपनेच बर बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। परशुराम चले लग गे कहाँ? जनक के राज में। अउ जनक जी परशुराम आथे किहिस नहीं, तो बड़ा विचित्र साधु हे दादा। अउ ब्राह्मण अउ परशुराम में अंतर हे। कइसे? हाँ, 21 बार छतरी से बिहीन करे रिहिस धरती ला। हाँ, राजा मन ल उपजन नइ देवय, जेला पाय तेला पूजई पूजा कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम पहुंचिस, जनक जी स्वागत करे लगे, "आव, आव प्रभु, आव।" सुंदर चरण धोइस, चरणामृत लीस, हे नी? हाँ, वो चरण धोय तेला घर भर छिटकात हे, कोन हा? जनक जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहो प्रभु, आज्ञा देव। कथे, कहे लगे, राजन, मैं अकारण नइ आय हंव, कारण हे तब आय हंव। अउ शिव जी के संदेश हे, शंकर जी धनुष तोर राज में माढ़े हे। अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे, ये शिव जी के संदेश हे। हाँ, त कते कर हे महाराज, ओला मंगवा लेते, नी सका। तीन-तीन धरती के वजन हे, तेला उठाय सकबे? वो जोन कर हे, तेकर पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जनक जी पहरा लगवा दिस, मंदिर बनवात हे, अउ उही कर शिव जी के, हाँ, धनुष के पूजा करे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम बता दिस, महेंद्रगिरी पर्वत तपस्या म चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष माढ़ गे, धनुष के पूजा करत हे। एती वो हंडिया गड़े रहय नहीं, त साधु मन के रक्त हे। कइसे? हाँ, माता मंदोदरी के गर्भपात होय ते पिंड, अउ संत महात्मा मन के रक्त हे, अउ श्राप दे साधु मन। कइसे? ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही। रावण के नाम आ हे, लेकिन गड़े कहाँ हे? जनक के राज में। अउ संत महात्मा के खून ह धरती में गिरथे नहीं, हाँ, बड़ा अपमानित। गंगा में नहीं गिरना चाहिए। संत महात्मा धर्मी पुरुष के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक हंडिया लहू गड़े जनक के राज में, कइसे? दुकाल पड़ गे दादा, कतका दिन? अजी 12 बरस, 12 बरस अकाल हो गे भैया, अकाल हो गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया, दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया, दुकाल पड़ गे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी के बूंद नहीं हे, 1 साल, 2 साल थोरे वो, 12 साल के दुकाल पड़ गे। अब 12 साल ले अन्न के दाना नहीं होय, पानी गिरे नहीं हे। ओला फालतू जनक नहीं कहय, जनक मतलब पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जनता ला पुत्र भांति सेवा करे लगे। हाँ, अइसे का? हाँ, कहि देबे नहीं ते असर होथे भाई। अब जात हंव, जाई जल्दी आ, दिया उया बार के आ जाहूं, नहीं त कहीं काम हे, कहीं नहीं। वो बाटल ला छोड़े ल गे रहिस तइसे लागथे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चलो ममा दाई बर गाना गा देव। आ तो गे, आ गे ते सौभाग्य हे। ता गा, हे नी? ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। बजाना सबो तो ममा दाई बने बर। अभी नी बनबे, भविष्य में बनबे। ता गा, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ओ, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। आना बाबा। है? कमल किशोर, तोर नाम हरे? नाती के? हव। हम तो जान सुन के पूछत हन, डोकरा मन ह नाती, नतरा। अब भाई आगे कहीं नहीं गया। हव। कमल किशोर के ओर से द्रव्य दान अर्पण। ता गा, डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियानी। चले लगे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 बरस ले, हाँ, अकाल हो गे भैया, पानी बूंद नी गिरे हे, अन्न के दाना नी होय हे, जनक कहे लग गे, अरे तुमन सब टैक्स जमा करे हो जी, अइसने विपत्ति के समय तो हे, इहिंचे भोजन करव, इहिंचे भजन करव। 12-12 साल ले पोसना नानमुन बात हे। कइसे? तब ओला जनक कथे, ददा, पिता के बरोबर सेवा करिस सब जनता ला। 12 साल होइस तब तो जनक जी फिकर हो गे, हे भगवान, राज तो समाप्त होत हे, आवक हे नहीं हे, अतका जनता ल कइसे पोसांव? त शिव जी कर पहुंचे लगे, गुरु करा। हे नी, समस्या के निवारण गुरु कर होथे। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस ना, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ता गा, भगवान शिव जी कर पहुंचे लग गे। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। जनक जी शिव जी के दरबार पहुंच गे। आव, आव जनक आव, कइसे आव? का बतांव प्रभु, ते सब ल जानने वाला, भूत भविष्य वर्तमान सब ल जानथस। त्रिकालदर्शी कथे आप ला, हे नी? एक ठन दुख लेके आए हंव महाराज। कइसे? 12 साल हो गे, दुकाल पर गे हे, अन्न के दाना नहीं, अब जनता ल कइसे पोसांव? तब तो शिव जी हाँसे लगे, एक काम कर, तोला नांगर फांदे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अदरा भुइयां म काला नांगर फांदहूं गा, वो तो पानी च नी गिरे। अरे गड़े झन गड़े, तोला फांदे से मतलब हे। त कइसने नांगर महाराज? शिव जी कहे लगे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया, भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। ला, सादा सादा भई। धरम में कोई दाग नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबरा करिया बइला नहीं, तब सादा सादा बइला। अब ते अगवा नगरिया रबे, अब पाछू म सब गांव भर के मन रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काम ल कर जी, पानी नहीं गिरही त कबे कहा। शिव जी संदेश दे हे। देख, आज ले उही परंपरा ला गंवई गांव मन में मनाथन। कइसे? ठाकुर देव नांगर फांदथन। हाँ, नांगर फांदबो, जोतबो, ओकर बाद धान बोबो, तहन लूबो, बीड़ा बांधबो। कइसे? मिंजई करबो त ऊंचे ल बीजहा नानथन। अब बीजहा नानबो, त मिंजबो, कुटबो, तहन भारा धर धर के फेर जाथन। ए दे गा, तोर कल बीजहा लेगे हंव, तेल जमा कर, अउ देबे कही। गांव भर के ठाकुर तो उही हरे का? आदमी आजकल हम ठाकुर हम समझ गे। उही लक्ष्मी अउ नारायण के रूप हे। लक्ष्मी ठाकुर ठकुराइन कोन ल कथे? ये दुनिया के मालिक हे ओमन। गांव बसाए के पहिली ठाकुर अउ ठकुराइन ल मढ़ाथे। शीतला माता, कइसे? हाँ, इही मन इष्ट देवता हे। भले दूसरा देवता रहय, झन रहय, ठाकुर ठकुराइन अउ शीतला माता त रही, तब गांव बसी। कइसे? उही रूप हे, उही परंपरा ला, जनक जी नांगर फांदिस, इही परंपरा ला आज ले हमन मानत हन। ये, हाँ, चलो गा, ठाकुर देव। हे नी, गांव बनाना हे। हाँ, अब मिंजथे कुटथे त राखे रथे अभी, अभी के राखे ओला चैत में फेर दी। चैत रही मनाबो तब उहाँ नांगर फांदबो, फेर हे करबो। अब पहिली पानी गिरे, अदरा में बोदे इसने, खुर्रा बहू। शंकर जी बता रहिसे, ते नांगर जोत देबे, पानी गिरत रही, हे कि नहीं? उही नियम हे ददा, पहिली सियान मन खुर्रा बोदे, भीमसनी एकादशी माने अउ बोदे। ले गिरही, 15 दिन में घलो पानी गिरे नी, तभो धान कोई बीमारी नहीं होय। नानमुन बात हे, अब आजकल बड़े पानी जल रंग, मता मुती छींच दे, रोपा लगा दे, अच्छा धान होही, धान ब्लास्ट हो। पहिली उसने रहिस ब्लास्ट, काबर शंकर जी के नियम के पालन करत रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, कम से कम, हाँ, जात हव, काली जल्दी आहू संकेर हे। कोन गांव के? हाँ, बढ़िया, बहुत अच्छा। माता राम, मन लगा हे, त काली जल्दी आहू, 11 बजे बइठी जाबो। हाँ, बहुत अच्छा, कृपा। अउ काली बर बिहाव करबो, टिकान बर कहीं धर के आहू। बने कथों मैं, बताए बात बने नहीं का? एके ठन कहीं आगे तिया पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो काली बिहाव प्रसंग रही, अउ तहूँ मन ला संदेश। अब एक काम अउ करू, सब फूल पत्र नाने करो भगवान बर। भगवान के दरबार में आत हस ना, ते अउ नहीं फूल ल धर के आ, खाली हाथ कभू मत आए दई हो। इहाँ ले जाथे ना, त कुछ न कुछ लेके जाथे आदमी। ये भगवान के दरबार, कइसे? कुछ न कुछ तोल मिलहीच। हाँ, भले हमन नहीं जानन का मिलत हे तेला, जे समझत हे ते समझ जथे, अउ जे नहीं समझे ते जीवन भर नहीं समझे हो, मोला का मिलिस हे कही। कइसे? ये इहाँ खाली हाथ आए कि नहीं हो? कुछ न कुछ धर लो, नहीं चावल पकड़ ले को कनी, भगवान के दरबार में आए बर, ओकरे चीज तो हे, अउ ओकरे चीज ला ओला दे बर हमला का शरम हे? हे नहीं? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। सब चीज हे तो ओकरे च गा। कइसे? सत्यनारायण के आरती गाथो त कहत रथो न, ता गा, हे नी? मैं मूरख खल कामी, अइसे कहत, कृपा करो देवा, हमन ठगत हन भगवान ला। आरती गई सत्यनारायण के ना, त उसने कथे जगदीश के, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, मैं मूरख खल कामी, कृपा करो देवा। अपन आप ला कहत हे, मैं मूरख हूँ, खल हूँ, कामी हूँ, अइसे कहिके आरती करत हे वो। अब आरती करके निकली, तहन एको झन ला कहा, "अरे मूरख, अरे खल," कबे, गोड़ई लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही वो। ते मोला मूरख कबे, त संग भगवान कर ते झूठ बोलबे। कइसे? गजानन के आरती गाथन, 11 दिन बर आए, अउ सुबह शाम करके 22 घांव आरती होथे, अउ 22 घांव लबारी मारथन हमन गजानन तन। अउ प्रथम पूजनी देवता हे। का लिखा हे आरती में? जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा, लडवन के भोग लगे। अइसे कबे नहीं, तहन मुसवा टंग ले कान ल टांग देथे। ले न गा लड्डू का दी कदर, हाँ, हाँ, तो कहा आरती लत करन दे कही। मोदक प्रिय भगवान, लडवन के भोग लगे, संत करे सेवा। अब आरती होथे तहन मुसवा फेर कथे, "ले न गा कतका जुआन दी, नानही नहीं रे," केहे हे तेहा। आरती म का केहे हन हमन? लडवन के भोग लगे, अउ पाछू डहर जाथे गजानन। त मुसवा कहत, "अब निकालत तइसे लागथे गा," कहत। अउ लड्डू थोरे निकालथे, कहाँ रोट के खीरा ला। अउ टीप ला काटही अउ मंतर पढ़थे, "मीठ मीठ आ जा करू करू थू," त खीरा के भोग लगे हे, केहे का? लड्डुअन के भोग लगे, संत करे सेवा, अउ खीरा ल चढ़ात हस, त पीरा म तें नइ मरबे, त कोन मरही? कइसे? 22 दिन, 11 दिन, 22 घांव आरती करथन, 11 दिन बीत जाही, तब ले एको ठन लड्डू नइ चढ़ान। अब बड़े-बड़े समिति बन गे अब तो भई, पहिली हमन नान-नान रहेन नी, त कहाँ गजानन वजानन ओतका जी, ये जादा दिन थोरे होथे गजानन बइठई ह। हमन तो खसर्रा गजानन बइठा रहन। नान-नान रहन त एक दिन वहाँ ओ मुनगा पेड़ रहय, तेमे राख-वाख ल फेंकथे नी, उही कर गजानन ल बइठार दे रहन, जा। हो, पानी गिरिस गा, पढ़ के आएन, देखथन त गजानन के एक ठन हाथ ह ओदर गे रहय। पानी गिरे रहय। हाँ, ओदर गे, ओला भितरात रहन। अब भितरात रहन त हमर बाबा रहय ते कथे, "बाबा, कइसे करथो रे?" ओ गजानन ला भितरात हन, त ऊपर गजानन बइठार हो, तो कहा हो। ओकर बइठार रहेन गा, हमन आरती करत रहेन ते ह, अइसे कहत हन, लइका सुन तो, त हाथ ह टूट गे हे रे, ओ बन जही, कइसे बनाहूँ? काड़ी कोचक देबो, जा। अइसे कहेन, अब उसने काड़ी कोचक देन, अउ गोड़ा तरी मढ़ा देन। अउ ऊंचे पूजा पाठ करे, भगवान जे करनी हे ते करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना गा, हौ। कृपा हे भगवान के, आज बड़े-बड़े समिति बन गे, अउ गजानन ल अइसे मना देथे, हे नी? हौ। अब ये साल तो भिलाई में वहाँ मर्डर हो गे गजानन पक्ष में। डीजे के सेती एक झन टूरा कुसियार में मार दिस ते मरिस, ओकर घर के मन तीन झन मार दिस, चार मर्डर होइस। नानमुन बात हे। त देखो, धर्म काम करत हे, हे नी? धर्म काम करत हो तो में विवाद नहीं होना चाहिए। भगवान ल बइठारत हे, अउ डीजे बजाए बर ते मर्डर करबे जी। बड़ा विचित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ कहाँ चल देथे आदमी। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान। भाई, जहाँ आस्था होना चाहिए, तिहाँ हमन हिंसा ल पेश करत हन। ये का काम के पूजा करत हस ते? ओकर ले त अच्छा, वो नान नान लइका मन इसने खसर्रा गजानन बइठारथे ते बने। ओमे प्रेम हे, भगवान कते म नहीं हे जी। कइसे? वो डेकोरेशने करबे बड़े बड़े, बीच में भगवान रही का? नहीं, भगवान ला प्रेम चाहिए। सबसे ऊंची प्रेम सगाई, दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। त प्रेम राखव, हे नी? काकरो प्रति प्रेम हो, आस्था के प्रति प्रेम हो, तब जीवन में आनंद आथे रे भैया। हाँ, का नाम? हलधर प्रसाद जी के ओर से, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान 500 रुपया अर्पण करे हे। अब बलराम समझ गे, हलधर बलराम आओ, नी धरत हे वो नांगर ला, कोन जने ओला, कहीं नी मिलिस होही गा। नांगर धरे, नांगर, वो नांगर में अतका पावर हे। एक दिन हस्तिनापुरी ल समुद्र म बोर देत रहिस हो। हे नी, इहाँ कांवरो मन हावो रे कहे। नानमुन पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टिया, टिया, लवण्या, रुचि, बरबसपुर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे जनक जी, अइसे वो नांगर फांदे लग गे, गांव मन लगत हे शिव जी के संदेश रे भैया, नांगर फांदना हे। कते भर्री में, जे भर्री में वो हंडिया गड़े हे, ठुआ वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर फांदे लग गे ऊंचे। नांगर चले जात हे, वो तो पोला पर रहा, गड़ा रहा तेकर। नांगर के नास गड़ गे, हंडिया के बारा म फंस गे, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल गे। अब हंडिया निकली त पाछू नांगरिया मन अघवा गे। वहां रे, हंडा निकले हे, कथे, "रह त देखन दे, दोकहा हो किस हो।" अब खोली जइसे नी, अतका प्रकाश होए लग गे त सबके आंखी चौंधिया गे ददा। कइसे? वो प्रकाश में दिव्य प्रकाश हे वो। ये जनक जी समझ गे बा, शंकर जी नांगर फांदे ल कहे ते इही कारण हे ददा। अब ये प्रकाश आथे ते दिव्य प्रकाश, कोई मामूली नहीं। सबके आंखी चौंधिया गे, जनक जी हाथ जोड़िस अउ निवेदन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, शिव जी के आदेश से मैं नांगर फांदे रहेंव। अब इही आप दिव्य प्रकाश होथे त कोन भी शक्ति होथे, मोला दर्शन दो। जनक जी हाथ जोड़े हे, आंखी मूंदे हे, त सोन के सिंहासन में छोकरी प्रकट हो गे, हे नी? सात सखी एती, सात सखी एती, अउ सोन के सिंहासन में देवी बइठे हे ददा। तब 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी। सब ला ताली बजाना हे, त कई झन से टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। हे नी, सब ला ताली बजाना हे। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, 16 श्रृंगार सिंहासन में बइठे हे, भय प्रगट कुमारी। कइसे? कुमारी अवस्था में, जइसे राम जी प्रगट होगे कौशल्या माता करा, भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में भगवान प्रगट होइस ना, तब कौशल्या हाथ जोड़ लिस, प्रभु, हे नी, तोला पुत्र रूप में मैं प्राप्त करे हों, तब अइसने में थोरे गा लइका बने लाग। अउ लइका बनी त हाँसत रहय भगवान, हाँसे नहीं, लइका बनथे ते रोथे, अउ ते रोबे तब दुनिया जानही लोग लइका आगे कहिके। तब भगवान ल रोवा दिस कोन ह? कौशल्या माता। माता म पावर हे, ये पावर हे दादा, भगवान ल लइका बना दिस। हाँ, बीजू राम साहू मड़ियापार से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? कन्या बन के, छोटे से कन्या आराधना करे लगे, माँ, मोला अगर प्राप्त होबे तब बेटी रूप में प्राप्त हो, छोटे बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, तब तो 16 सिंहासन में बइठे रहा के छोटे कन्या बन गे। जनक जी गोद में आगे ददा, कन्या ल देखिस तब तो मन आनंद होगे, हे भगवान। बस, तब बादर घेराय लगे, 12 साल के दुकाल रहय ते, बिजली चमके लगे ददा। हाँ, बादर गरजे लगिस, गांव के मन कथे, बा, अब पानी गिरही ददा, अब ये कन्या आए हे ना, ते जान मान के हानि बचाए बर आए हे जी। 12 साल ले पानी बूंद नी गिरे हे, अब कन्या जइसे आइस हे, तब तो बादर घेराय लग गे, पानी बरसे लग गे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे। सब ला गाना हे, पुराना गाना हे, ओल्ड गाना, वह डोकरा जमाना। पहिली अब्बड़ पानी गिरे, रज, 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 रज। अब के पानी ठिकाना नइ परे। अभी के पानी कइसे गिरथे? पानी सीटी रे सीटी, पानी सीटी। वो पूरा बरसात म नहका दिस, अउ समय बेसमय गिरथे पानी। अउ पहिली के पानी ह, असाढ़ सावन लग गे ते फेर सोच ले मुसरा के धार ददा। तब गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे सुनैना माता गोद में डाल दिस। हाँ, सुनैना कथे, "काकर बालिका हे?" "हमर ए।" कइसे? ओकर कृपा हे जो हमन ला प्राप्त हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम महाराज, त सतानंद महाराज ला दे दिन ओला। सतानंद कोन हे? राजगुरु हे काकर? जनक। अउ सतानंद काकर बेटा हे? गौतम ऋषि अउ अहिल्या के। अहिल्या पथरा बने रिहिस नी, ओकरे बेटा हे। हाँ, ते राजगुरु बने हे काकर राज में? जनक के राज में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतानंद देखिस तब तो हाथ जोड़िस, अरे, हे नी, आदि शक्ति का अवतार, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता जनम ले तिहाँ का कमी हे? एकर नाम महाराज, नांगर के नास, हे नी, संत महात्मा के शक्ति से नांगर के नास अउ धरती से उत्पत्ति होय सीता के बेरा, ते कन्या के नाम, एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। नामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। एकर नाम जी सीता होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उत्सव मनाए लगे जनकपुर में, सब संत महात्मा मन आथे, जनक जी के दरबार में उत्सव होए लगे, सीता के जनम होए, हे नी? तो चलो, आपो मन अपन जगह में खड़े हो जा, सब ला नाचना हे छट्ठी में, सोहर मंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सोहर मंगल उत्सव, ओकर बाद फिर आरती करबो। चलो, सब ला खड़े होना हे, सब खड़े हो जाओ अपन जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर। ले नाचो। सोहर में सीता जी जनम उत्सव मनाथे, सब ला नाचना हे। तुमन जनक जी बन जाव, ए मन ह सुनैना माता बन जाव। सीता जी के माता अउ पिता, सब ला उत्सव मनाना हे जोरदार। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई बिला। लइका ला खेलाहू जी तुमन मई बिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। वाह, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कइसे फटफट फटफट करत। अब वो ताली बात ले चली, बइठे बइठे झलो, खड़े होए का मतलब, सब ला नाचना हे, झूम जा, मन आनंद हो जा। तब डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा। धिका हो, धिका, धिका, धिका। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। यशोदा तेरो लाला वो नंद का दुलारा। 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 भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों ने पूछा लाला, क्या? क्या कहना है सब? भक्तों ने पूछा लाला, क्या? नाम तेरा क्या? भक्तों ने पूछा लाला, क्या? नाम तेरा क्या? कृष्ण कन्हैया बता गयो रे यशोदा तेरो लाला। कृष्ण कन्हैया बता गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सुंदर है ना, उही संत महात्मा के रक्त से धरती गर्भ से जनम ले हे, ओकरे नाम सीता। किसे? अउ तारा मैया गर्भ में रहिस तेकरे, हाँ, बालिक बेटा होइस, ओकरे नाम अंगद होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एका नाम जी अंगद होही। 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 बलिया में नंगत होही। बलिया में नंगत होही। बलिया में नंगत होही, होही। जय हो। एका नाम जी अंगद होही। एका नाम जी अंगद होही। ये बात है। तो बाली कहे लगे संत महात्मा मन कथे, बीरज नाम के बानर रहिस, अतका ज्ञानी रहिस ओ हा। कइसे? अब बीरज कोन हे? केसरी माता के ओकर ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी? हाँ। अंजनी माता, केसरी के पत्नी अंजनी, अउ अंजनी के ओकर, हाँ, पिताजी हे, मतलब बजरंग बली के ओकर नाना हे कहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीरज नाम के बानर, अउ ये हा वेद पुराण के ज्ञाता रहिस हे, उही बाली के ओकर बेटा के नामकरण करे हे अंगद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बल में नंगत होही बाली, ते वरदान पाके बल पाए हे, लेकिन ये जन्म से बलवान। संत महात्मा कृपा हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तब तारा गर्भ से जनम लिस हे, ओकरे पुत्र के नाम अंगद होगे। अब माता मंदोदरी के गर्भपात होइस, अउ बहते हुए साधु मन के रक्त के साथ में धरती गर्भ से जनम लिस, ओकरे नाम सीता। प्रेम से बोल सीता मैया की जय।